Peace. Peace Institute of Information Technology and English Grammar. नंबर जो पहिरियों ऐं वाहिद गवर्नमेंट ऑफ सिंध वटां रजिस्टर्ड इदारो कंप्यूटर ऐं इंग्लिश ग्रामर जी दुनिया में नवां इनकलाब खणी नंबर जे बाशऊर शागिर्दनि जी तालीमी ऐं अख़लाक़ी ऐं फ़नी महारतुनि खे निखारण लाइ बसि हिकु नारो हिकु आवाज़ पीस. लेट्स लर्न टू कम्युनिकेट विद द वर्ल्ड. इंटरनेट DSL जी सहूलियत, नेटवर्क थियल क्लासरूम, हर सब्जेक्ट जा नोट, कंबर ऐं लाड़काणे जा माहिर उस्ताद, स्टैंड बाय जनरेटर, लाइब्रेरी ऐं थ्यूरी रूम, आला तालीम याफ़्ता स्टाफ, ADIT जा इम्तिहान सेंटर में ई थींदा. गर्ल्स लाइ अलहदा क्लासेस कोर्सेस, एडवांस GIT, वेब डिज़ाइनिंग कोर्स, ग्राफिक्स एंड एनिमेशन, नेटवर्किंग, हार्डवेयर एंड सॉफ्टवेयर, इंटरनेट, बेसिक एंड एडवांस इंग्लिश, स्पेशल स्पीकिंग कोर्स. दाख़िलाऊं जारी आहिनि. इंटरव्यूअर टू चेंज, तब्दीलीअ लाइ जा कोड. प्रिंसिपल अब्बास कोरेजो 03003434 एडमिनिस्ट्रेटर सईद चांडियो 0333368763. एड्रेस नर्स दुनिया पब्लिक स्कूल कंबर. फोन 07442111366. वधीक मालूमात लाइ ॾिसो असांजी वेबसाइट www.peacecamber.com. साल 2011 लाइ GIT ऐं AGIT बैच में दाख़िलाऊं जारी आहिनि.